नमस्कार दोस्तों, आर के म्यूजिक 95 में आपका स्वागत है। जो लोग इस चैनल पे नए आए हैं वो चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन को दबा दें, जिससे आने वाली वीडियो की अपडेट आप लोगों को मिलती रहे। आज मैं लेके आया हूँ जिला पर एक रंगदारी सॉन्ग, तो आइए देखते हैं मुखड़ा। हो बहेला खूनवे में जहाँ रंगदारी, बच्चा बच्चा यहाँ बाटे शिकारी। बहेला खूनवे में जहाँ रंगदारी, बच्चा बच्चा यहाँ बाटे शिकारी। नमवे से प्रशासन, नमवे से प्रशासन, थाना तो हिला हो। सब जिला टिकट हाफ बापू मौजिला हो सब जिला टिकट हाफ बापू मौजिला हो। आइए देखते हैं अंतरा। हो बुझ दिल नहीं हवे ई तो शेरवन के माटी, बोले जे यहाँ ऊँचा गर्दन देले काटी। बुझ दिल नहीं हवे ई तो शेरवन के माटी, बोले जे यहाँ ऊँचा गर्दन देले काटी। एकरा आगे ढेर लोग, एकरा आगे ढेर लोग तो पड़ गइल ढीला हो। सब जिला टिकट हाफ बापू मौजिला हो, वो सब जिला टिकट हाफ बापू मौजिला हो। आइए देखते हैं दूसरा अंतरा। हो रणजीत सानू केहू न लेला पंगा, बाजेला एकरे डंका गोरखपुर दरभंगा। रणजीत सानू केहू न लेला पंगा, बाजेला एकरे डंका गोरखपुर दरभंगा। हो चारों ओर दबंगई के, चारों ओर दबंगई के गड़ाई गइल किला हो। सब जिला टिकट हाफ बापू मौजिला हो सब जिला टिकट हाफ बापू मौजिला हो।